वाला प्लान है। ये प्लान के बजे बने रोशन, रोशन बताही। तो संगवारी हो, फाइनली अब केक वेक कट गए हे और सब झन खाना वाना खाए बर बैठे हे। देख सकते हो, खाना लग चुके हे, ये देखो। और सबले पहली हमर हदरहीन भौजी खाए बर बैठे हे। भौजी, सबले पहली इच्छा खाए बर बैठे हे हदरहीन। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के मोर बर्थडे वाला ब्लॉग में। ओ, मैडम, ते का करत हस जी? बहुत दिन बाद झूलना मिले तो झूलत बैठे हो। झूलना झूलत हस? सबके इंतजार कर रहा था, तो कोई अभी तक आए नहीं है। 9 बज गए इतना टाइम से। हाँ संगवारी हो, ये देख सकते हो, ये कैफे बुक करे हन हमन बर्थडे के लिए और पूरा बुक है, देख सकते हो ना जी। और फिलहाल तो अभी हमन तीने झन आए हन, मैं, गीता और रोशन, है ना। और अभी सब आही, धीरे धीरे पहुँची, तो देखथन अभी कौन कौन आत हे। इनवाइट तो करे हन काफी झन ला, है ना जी। Yes, yes. ये देख सकते हो। अचानक वाला प्लान है। ये प्लान के बजे बने रोशन, रोशन बताही। 7 बजे के आसपास बने। नहीं, 7 नहीं, 6 बजे। 6, 6:30 के आसपास तो मैं कॉल करे रहे हूँ ना। हाँ, हाँ, वही टाइम फाइनल हो एकदम। वो भी आज के डेट में, 20 तारीख के डेट में एकर बर्थडे वाले दिन ही, और रोशन फुल मदद करे हे भाई। हाँ, सर, रोशन ही बुक करे ना, प्लान बने ना, बहुत ज्यादा अर्जेंटली प्लान हमन तो मतलब नहीं सोचत रहेन कि नहीं करबो, ए बार नहीं करन ऐसे करके, लेकिन फिर एकर से बात करे तो बोलिस जीजा हवय एक ठो, जहाँ भी हमन करे रहे, अच्छा है करके, और वाकई में देखे में तो अच्छा है, खाना वाना भी अच्छा है ऐसे करके एक दो झन बताइस हे। अब देखथन ना यार, हमन खुद यहाँ के एक्सपीरियंस लेबो तब बताबो कि का है, कैसे है। फिलहाल तो अभी हमन हा खाना वाना पूरा ऑर्डर कर चुके हैं। और लोकेशन डाल देना सब ला। सब डले हुए हैं ना, सब ला भेज दे। हाँ। और संगवारी हो, बहुत काफी सारा झन ला हमन हा इनवाइट नहीं करेन, एकदम अर्जेंटली होए कहिके, तब बुरा मत मानू। बुरा मत मानू। बुरा मानू, तिल गाली दूँ। हाँ, मोला गाली दे लू, आज बर्थडे विश कर लो, कल गाली दे दो, कोई दिक्कत नहीं है, नहीं है? हाँ। का बोलते हैं रोशन? थोड़ी देर में निकल लो। हैप्पी बर्थडे गोटिया। धन्यवाद। तो संगवारी हो देख सकते हो, आ गए हैं हमारे छत्तीसगढ़ के फेमस कांदा वाली भौजी, अरे नहीं नहीं, सोना भौजी। ये ना। जन्मदिन के बहुत बहुत मुबारक हो भैया। शुक्रिया, शुक्रिया, शुक्रिया। ओतका बेर एक झन टूरी ल प्रपोज मारिस त मना कर दी। मना करे नहीं? त ओकरे सामने मना कर दीस गा। आधा रात के चमकी इसने भौजी। तो संगवारी अब एक दो, हाँ, सुन रहे हो ना? धीरे धीरे सब पहुंचत जात हे। त भौजी हो। त संगवारी हो। तापत हो। हमन आन महेश के बर्थडे में, पार्टी त अभी बाके हे, बाचे तुम देखो। बाके। बाचे, अंदर तो ज्यादा मारे हो तो कर अंदर अंदर हो जाते। और ये सरस मन तको आगे संगवारी हो, ये दे यस्सु मन आगे, देवेश भाई, सब झन आगे हे, देख सकते हो, ये दे पात्रे भाई मन भी आगे हमर, है ना? लेना गा, हाथ ला मिलान गा। हाथ तो मिला दो, जन्मदिन के बहुत बहुत धन्यवाद। आप मन हमर पार्टी में आए हो, कम से कम हमर भैया देख के ना मोर जुबान एकदम ऐसे का? अतना भी ये नहीं दिखत होगा। कैसे संग? अरे, सब बढ़िया, बढ़िया, मस्त, मजे में। तो संगवारी मेल मिलाप हुआ तभी। अरे, मोला गीता बताई। इधर चाप के देखो। तो ये भी आया है संगवारी, देख सकते हो। देखो, चाप के देखो। ये भी है, ये भी है, ये भी है, ये भी है, ये भी है। करंट आथे, सुबह में लाइट उधर देखा, उधर। ये भी है कना। और ये भी है, ये उल्टा लटका है संगवारी। ये दिखत कि नहीं दिखत? ये देख। ये बेंदरा मुती तैसे लागथे पानी से। छी रे। तोरे चुपर मुती। तो मोर भांचा सुता, ए गा, उठ ना गा। ये झुलना झुला झुला के उठात हूँ, तबो नहीं उठत हे। उठ ना गा। आर्यन बाबू सुतत संगवारी हो, अरे माँ अउ दीदी मन तको बैठे हे डहार। उठ जा ना बाबू, उठ जा ना भाई। हैं? ए भाई, ए भाई, तू कितना सो रहा है भाई? जी, का चाहिए तोला? चखना चाहिए। नहीं चखाते? नहीं। नहीं सका। जरथे भैया, या जरथे। जरथे। नून दे, नून। संगवारी अभी सब पियत हे, देख सकते हो, मारत हे अभी। Chilled, chilled. क्या मैडम? कोल्ड। क्या है, कोल्ड कॉफी की कोल्ड ड्रिंक? Cold drink. तो अभी कोल्ड ड्रिंक चलत संगवारी हो, अभी केक कटही, ओकर बाद राहुल ह तो एला नहीं पीऊँ, बियर पीऊँ कहाथे। वो डौकी लइका वाला आदमी बदनाम कर दोगे क्या? अभी संगवारी वहाँ से, ए, मत पिला, ठंडा मत पिला, सर्दी लग गई। मोर मम्मी वहाँ बैठे संगवारी। एती आ ना वो कौन, अच्छा हवा में बैठेगा कूलर की हवा। संगवारी हो, मैं केक काटे बर जात हूँ। आप कैसे पीछे खड़े हो? भैया। भैया, आ, आ। सुन ना, 50 रुपया में बस अतके मिस होही। 50 रुपया में वो कतेक चिल्लावे जी। ये डलेगा, ये डलेगा, ये डलेगा। बोलो ना, बोलो ना, हैप्पी बर्थडे टू you. और जीवन में हमेशा खुशी हो रहा है। आओ खाना यार। बैठ यार, मजा नहीं आया। मजा नहीं आया ना। बहुत तो आम भाई नहीं, बहुत देवा लगा लोग। माँ कसम खवाए। मोदी सवाल है, जीजा कितना साल के होंगे? बोले यार। 40, 40। 40। 32। मैं बता दो। पगला हो गया, 40 साल, 32 साल होइस। 25 साल। ऐसने हाथ हाथ में सबला खवाऊं तो जूठा हो यार, देख लेना, काट के बंटवा दो। साथ में। अरे यार, तो मन को हो गया। महेश भैया, महेश भैया, बिना नाम के दे हो, लेकिन सरस बोलिस कि जीजा। तो संगवारी हो, फाइनली अब केक वेक कट गए हे और सब झन खाना वाना खाए बर बैठे, देख सकते हो, खाना लग चुके हे। ये देखो, और सबले पहली हमर हदरहीन भौजी खाए बर बैठे हे। भौजी, सबले पहली इच्छा खाए बर बैठे हदरहीन। सही बात है, काली उपास रही संगवारी हो, एकर सेती आज भुखा है ज्यादा। चलो चलो चलो, खाओ भैया। सुन ना, निकालो, ओदे रोटी है, चावल नहीं लाए का? तो संगवारी हो, फाइनली अब हमन भी खाए बर बैठ गए। रहा ना का, हम मन ला बनान दे कर। नहीं, ओला बना ना, ओला बना, मैं हो गया तो चल, टाइम हो गया, कहाथे गा वो है। मैडम, चाबी मोला खाए बर बैठ गए तहूँ। चाबी तेल आन के भैया। तो संगवारी हो, फाइनली अब हमन भी खाए बर बैठ गए हैं, देख सकते हो। और कुछ कुछ झन बचे हैं, बाकी झन खा डरे हे। आरती बहन, ज्योति नोनी खावत हे, और एती राज भी है, कुछ आउट ऑफ स्टेशन है। काय का? मैं कुछ नहीं बोले। सुन ना, क्या कहाथे? मजा आई, बस एक काम कर, रुक जा, रुक जा, रुक जा। ऑटो के गाड़ी के चाबी दे दो। सुन ना। ऑटो गाड़ी, ऑटो गाड़ी। ओए राहुल। भाई, मैं भी पैदल आया हूँ, मोला भी छोड़े लगी तो। अरे यार। माँ कसम, इतना जाम लगे रहिस हे कि हमन ला कार निकालत नहीं बनिस। हमन खुद पैदल, देवेंद्र नगर से यहाँ तक 40 रुपया दे हन। तो यकीन करबे? हाँ, मैं करूँ। ये भी ठीक है। हाँ। हाँ। क्या बताऊँ? रैपिडो अगर बुक कर दे ना, 50 रुपये दे ले। नहीं, हम रैपिडो नहीं करे हैं। नहीं, रैपिडो में अगर कर दो ना, 1 किलोमीटर रील में 50 रुपये देते। जाओ। बाबू सो गए का? बाबू सो गए? जाओ। हमन आथन, जाओ। जल्दी आवे। आओ, आओ। तो संगवारी हो, माँ मन जात हे, काबर लेट होथे, भांचा सो गए हे। ठीक है, गाड़ी कहाँ रखे? ठीक है, जा। त संगवारी हो, फाइनली बर्थडे के कार्यक्रम पूरा खत्म हो गए और बहुत मजा आइस हे, बहुत एंजॉय करे हैं। लेट तुहर मन के वजह से होए। ये देख सकते हो संगवारी हो, सब झन निकलत हे। टाटा, गुड नाइट। तब भौजी, का बोलना चाहबे? एकदम मस्त लगे संगवारी हो, आज के पार्टी में केक घलो रहिस हे, खाना पीना व्यवस्था एक नंबर। धन्यवाद महेश भैया, भगवान करे तेहा दिन दुगनी और रात चौगनी तरक्की कर, और यही दिन के आत ले डबल पार्टी दे। डबल पार्टी, चलो। तो संगवारी हो, ये देख सकते हो, मतलब स्टाफ मन भी बहुत अच्छा कोऑपरेट करिस हे, बहुत अच्छा सर्विस रहिस हे। Thank you so much all. तो अब जात हन संगवारी हो हमन अपन घर। सब झन चले गए, मैं सबसे लास्ट में निकलत हूँ। देख सकत हो, ये देखो, सब्बो झन इही मेर सकलाय हे। अउ हमन तो पैदल आए हन, अगर कोनो छोड़ दिही त कृपा होही। अब नाम